तो भाई लोगन देखा लोगन खेसारी भैया जौन छठ वाला गीत बा उ मतलब दूसरका गाना आ गईल है साल का 2023 के जौन खेसारी भैया दूसरका गाना गा देले हमा मतलब बहुते शानदार गाना बा। इ गाना का नाम यह कि सूरज बाबा। तो समझ ललोन कि अब ये गाना में कितना खास बात है। ये गाना के स्टार्ट करे से पहले तो उनके बता दी कि ये गाना के जे लिखले उनका नाम हम बताए थे। तो जे गाना के लिखले हम उ कृष्णा बेदर्ती ये गाना के लिखले हम म्यूजिक जो न उ आर्या शर्मा ये गाना के म्यूजिक दिले हम। तो म्यूजिक भी बहुत ठीक ठाक है मतलब एक तरह से देखबा तो आर्या शर्मा के म्यूजिक बहुत सही रहला। आ न तो ये गाना के व्यूज के बारे में बता दी तो जो व्यूज आई 11 लाख व्यूज आ गए 1 मिलियन क्रॉस कर दिले है। आई जानते हो कि भैया खेसारी भैया मतलब ट्रेंडिंग स्टार हो तो ट्रेंड गाना करबे करी तो 26 नंबर गाना ही ट्रेंड करत ह। तो ई तो भाई ट्रेंडिंग स्टार हो इनकर आम बात है। गाना में जौन बात है ये बात है कि देखा लो खेसारी भैया जौन वाइफ बाड़ी मतलब छठ पूजा खातिर रेडी हो मतलब ना भइले नी आ उ बहुत समय लगाव नहीं। या खेसारी भैया मतलब परेशान हो गए ना कि बहुते लेट होता घाट पर जाए खातिर। तो लोन समझ गिला लोन कि कैसी मतलब खेसारी भैया मतलब गुस्सा में हम काहे से कि भाई लेट होता था उ झोला लेके मतलब और झोला का दिया दौरा लेके परेशान रहे ना जाए खातिर घाटे पर। आ जो इनकर मतलब वाई बाड़ी में तो उ मतलब बहुते ज़्यादा समय लगावनी भाई मेकअप वेकअप करे में बहुत टाइम लगला। तो भाई ये गाना मतलब बतावल जाता हो गाना बाकी सुने में बहुत अच्छा है। आ गाना के तो लोन के बता दी वीडियो शूटिंग के बारे में। तो शूटिंग बहुत शानदार में दिखावल गईल मतलब घाटे पे वीडियो हो तो कहीं मतलब शानदार लोकेशन से एक एंगल से मतलब वीडियो का एक्टिंग शूटिंग दिखावल गईल ह। आ ना तो तोलन बतावलन कि तोलन के गाना मतलब ठीक ठाक बा कि नहीं। बाकी तोलो जाके गाना के घाटे पे बजाव लोगन कैसे खेसारी भैया के जोन गाना बा बहुत शानदार सुने में भी बहुत अच्छा लगता है। इसने खेसारी भैया मतलब गाना लेके आवत रहे ना। तो ए साल का जो तड़कता भड़ता गाना बा ये बा ना तो अगला वीडियो में मिलत ऐसे कोनो वीडियो को बातचीत लेके।